नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते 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 नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं ह्रीं ह्रीं
सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं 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 सरस्वते नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं
सरस्वत्यै नमः। ॐ ऐं ऐं ह्रीं ह्रीं सरस्वत्यै नमः। ॐ ऐं ऐं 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 ह्रीं सरस्वत्यै नमः।